वेरी स्टार्ट में करणा पवंदा न पहिरियों डिसीजन इहो आहे त हुनखे पहिरियों इहो डिसाइड करणो पवंदो त हू कहिड़े कंट्री या मतिलबु आया की हू स्कॉलरशिप जे लाइ अप्लाए करणु चाहे थो या न पहिरियों डिसीजन जीअं इहो डिसाइड थी वियो ॿियो डिसीशन इहो आहे त हू कहिड़े कंट्री वञणु चाहे थो कहिड़े कंट्री में मतिलबु हायर एजुकेशन हासिलु करणु चाहे थो टियों डिसीशन इहो आहे त उन कंट्री जे कहिड़ी स्कॉलरशिप या कहिड़ी यूनिवर्सिटी में वञणु चाहे थो जीअं ई टे डिसीशन पूरा थी विया या करे वरिता त पोइ तव्हां सिम्पली ऐं आसान नमूने सां ईज़ीली तव्हां अप्लाए करे सघो था या नालो चवंदुसि एफट्स वठणु जेको डाइरेक्शन क्लिअर थी वेंदो तव्हांखे उन डाइरेक्शन में वॉक करण जी ज़रूरत आहे पोइ